कराची के शहरनि मथां वधीक हिकु बिजली बम किराइण जूं तयारियूं। इलेक्ट्रिक बिजली 51 पैसा यूनिट महांगी कराची दरख़्वास्त नेपरा में जमा कराए छॾी। ॿुधणी 3 अक्टूबर ते थींदी। इलेक्ट्रिक चुल्हे जे फ्यूल चार्जिस एडजस्टमेंट लाइ ₹2.9 फी यूनिट इज़ाफ़ो घुरे चुकी। दरख़्वास्त नेपरा जो फ़ैसिलो अचणो आहे। कश्मीर में रुहारियुनि जी सबलतकारी के इल्ज़ाम में बख्शापुर थाने के वॾे मुंशी समेत 2 पुलिस एहलकारनि खे नौकरी तां हटाए वियो। वॾे मुंशी कमर हुसैन जखराणी ऐं एहलकार मेंगल जखराणी ख़िलाफ़ केस दाख़िल। मेंगल जखराणी गिरफ़्तार। SSP कश्मीर कदकोट जो चवणु आहे त ॾोही सरगर्मियुनि में मुलविस एहलकारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वेंदी। कंडियारो में क़ौमी शहर ते गिरडे स्टेशन साम्हूं तेज़ रफ़्तार टोलो जो मोटरसाइकिल के टक्कर। हिकु शागिर्द फौत, हिकु ज़ख़्मी। हादसे में शौकत अली बाभड़ मौके ते फ़ौत थी पियो। फाक़ेबाद फौती जो लाश ऐं ज़ख़्मी शागिर्द अस्पताल मुंतक़िल। लेबनान ते इसराइली जहाज़नि जी बमबारी। कमांडर समेत हिज़्बुल्लाह जा 20 कारकुन शहीद। बेरूत जे ॾोहरनि इलाइक़नि में इसराइली जहाज़नि हमलो कयो। हिज़्बुल्लाह कमांडर इब्राहिम अकील शहीद। सलामती काउंसिल में लेबनान पेजर धमाका इंसानी हक़नि जी आलमी कानून की भनकड़ी करार। लेबनान में पेजर धमाकनि बाद गॾियल क़ौमनि जे सलामती काउंसिल जो इजलास। गॾियल क़ौमनि जे इंसानी हक़नि बाबति हाई कमिश्नर बेवलकर तक चयो आहे त इसराइल जो लेबनान ते हमलो जंगी दुहनि जे ज़िमरे में अची सघे थो। शहरनि ते तशद्दुद ज़रिए दहशतगर्द पखिड़ण जंगी ॾूह आहे। लेबनानी पढ़ी वसीर जो चवणु हो त मवासिलाती औज़ार ज़रिए हमलनि खां हाणे दुनिया में को बि महफ़ूज़ नाहे। हू इंतकाम न इंसाफ़ घुरनि था। इसराइली नुमाइंदे चयो त हिज़्बुल्लाह खे हमला जारी रखण जी इजाज़त नथी ॾेई सघिजे। गज़ा में इसराइली हमलनि में 24 कलाकनि दौरान वधीक 44 फ़लस्तीनी शहीद। रफ़ा में 2 घरनि ते इसराइली फ़ौज जे हमले में 3 ॿारनि समेत 13 फ़लस्तीनी शहीद थी विया। ओलहदी किनारे में इसराइली कार्रवाई में 7 फ़लस्तीनियुनि शहादत माणी। कराची में ईंदड़ 24 कलाकनि दौरान मौसम गरम ऐं घिमियल रहण जो इम्कान। मौसमियात खाते मूजिब कराची में वधि खां वधि गर्मी पर 35 डिग्री सेंटीग्रेड ताईं रहण जो इम्कान आहे। शहर में गुलंदड़ हवा में घिम जो तनासुब 75% रिकॉर्ड कयो पियो। 15 किलोमीटर फ़ी कलाक जी रफ़्तार सां हवाऊं घुली रहियूं आहिनि।